ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मैं शुभा मिश्रा। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री ह आज प्रत्यक्ष लाभ अंतरण के माध्यम ले प्रधानमंत्री किसान सम्मान निधि के तहत किसान मन ला 16,000 करोड़ रुपया के 12वां किस्त करिन जारी। राज्य मंत्रिपरिषद ह धान के खेती वाले क्षेत्र म आने-आने फसल लेवइया किसान मन ला 10,000 रुपया के मदद देके दीन अनुमति। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल आज प्रदेश के उपार्जन केंद्र मन म समर्थन मूल्य म अरहर, मूंग अउ उड़द फसल के खरीदी के करिन शुभारंभ। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज प्रत्यक्ष लाभ अंतरण के माध्यम ले प्रधानमंत्री किसान सम्मान निधि के तहत किसान मन ला 16,000 करोड़ रुपया के 12वां किस्त जारी करिन। नई दिल्ली म प्रधानमंत्री किसान सम्मान सम्मेलन 2022 के उद्घाटन करत श्री मोदी ह किहीन कि ए योजना किसान मन के जीवन म बदलाव लाए के पहल हे। प्रधानमंत्री ह किहीन कि यूरिया उत्पादन अउ तरल नैनो यूरिया के क्षेत्र म देश ला आत्मनिर्भर बनाए के दिशा म काम करे जात हे। ओमन ह किहीन कि नैनो यूरिया कृषि बर सस्ता पड़ही अउ आज ले यूरिया ला भारत नाम लेके बेचे जाही। ए मौका म प्रधानमंत्री ह रसायन अउ उर्वरक मंत्रालय के 600 प्रधानमंत्री किसान समृद्धि के केंद्र मन के उद्घाटन करिन। एखर तहत देश म उर्वरक खुदरा दुकान ला चरणबद्ध तरीका ले प्रधानमंत्री किसान समृद्धि केंद्र म बदले जाही। ओमन किहीन कि प्रधानमंत्री भारतीय जन उर्वरक परियोजना एक राष्ट्र एक उर्वरक के घलो शुभारंभ करिन। राज्य मंत्रिपरिषद ह धान के खेती वाले क्षेत्र म आने-आने फसल लेवइया किसान मन ला 10,000 रुपया के मदद देके अनुमति दीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता म आज रायपुर स्थित उखर निवास कार्यालय म आयोजित मंत्रिपरिषद के बैठका म कतकोन जरूरी निर्णय ले गिस। एखर अनुसार अक्टूबर, नवंबर अउ दिसंबर महीना म प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना के पात्रता के समकक्ष राज्य योजना के राशन कार्ड धारक मन ला अतिरिक्त खाद्यान्न दे के निर्णय ले गिस। उहें, अक्टूबर माह के नियमित मासिक अनाज निर्धारित उपभोक्ता दर म अउ नवंबर दिसंबर महीना म राज्य योजना के राशन कार्ड धारक मन ला मासिक पात्रता के चाउर निशुल्क दे के फैसला घलो करे गिस। एखर अलावा बैठका म खरीफ विपणन बछर 2022-23 म समर्थन मूल्य धान अउ मक्का के उपार्जन अउ कस्टम मिलिंग के नीति के निर्धारण करे गिस, जेखर तहत राज्य म अवइया 1 नवंबर ले 31 जनवरी तक समर्थन मूल्य म धान के खरीदी करे जाही। अइसने मक्का के खरीदी अवइया 1 नवंबर ले 28 फरवरी तक करे जाही। उहें, पाछू बछर के जइसे ए बछर घलो खरीफ सीजन म किसान मन ला राजीव गांधी किसान न्याय योजना के तहत आदान सहायता के राशि दे जाही। एकरे संग खरीफ सीजन ले गन्ना फसल के पंजीयन अउ गिरदावरी के आधार म राजीव गांधी किसान न्याय योजना म सम्मिलित कर आदान सहायता राशि दे के निर्णय ले गिस। मंत्रिपरिषद ह राज्य म नेशनल टॉक्सिक पास सिस्टम, एनटीपीएस ला लागू करे बर वनोपज नियम 2001 म संशोधन के प्रारूप के अनुमोदन करे गिस। उहें, उच्च शिक्षा के क्षेत्र म राज्य के सकल प्रवेश अनुपात बढ़ाए अउ राज्य के पिछड़ा अउ अति पिछड़ा क्षेत्र के युवा मन के गुणवत्तामूलक शिक्षा के सुविधा उपलब्ध कराए, सार्वजनिक अउ निजी साझेदारी ले उच्च शिक्षण संस्थान स्थापित करे बर प्रस्तावित नीति के प्रारूप के अनुमोदन घलो करे गिस। ए बैठका शुरू होए के पहिली मंत्रिपरिषद के सदस्य मन ह दिवंगत विधानसभा उपाध्यक्ष स्वर्गीय मनोज मंडावी ला श्रद्धांजलि अर्पित करिन। मंत्रिपरिषद के सबो सदस्य अउ अधिकारी मन ह 2 मिनट के मौन राखिन। मुख्यमंत्री ह श्री मंडावी ला याद करत किहीन कि हमन एक बहुत अच्छा साथी ला खो देन। उखर सामाजिक क्षेत्र म बड़ योगदान रहे हे। उखर जाना सबो बर अपूरणीय क्षति हे। धान खरीदी के बाद अब राज्य सरकार समर्थन मूल्य म अरहर, मूंग अउ उड़द फसल घलो खरीदही। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज प्रदेश के उपार्जन केंद्र मन म ए फसल के खरीदी के शुभारंभ करिन। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहीन कि समर्थन मूल्य म खरीदी ले किसान मन के आय बाढ़ही अउ किसान मन ला अब जादा मूल्य मिलही। संगे संग अरहर, मूंग अउ उड़द के फसल घलो बेचे जा सकही। ए बछर उड़द अउ मूंग के उपार्जन आज ले अवइया 16 दिसंबर तक अउ अरहर के उपार्जन अवइया 13 मार्च ले 12 मई के अवधि म करे जाही। ए योजना के तहत शासन डहार ले पंजीकृत किसान मन ले अरहर 4 कुंटल, मूंग 2 कुंटल अउ उड़द 3 कुंटल प्रति एकड़ के दर ले समर्थन मूल्य म खरीदे जाही। पंजीयन के आखिरी तारीख 31 अक्टूबर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हो। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज प्रदेश के नवा बने 10 राजस्व अनुविभाग अउ 25 तहसील के उद्घाटन करिन। रायपुर म आयोजित वर्चुअल कार्यक्रम ले श्री बघेल ह नवा अनुविभाग तिल्दा, नेवरा, बागबाहरा, मालखरौदा, धमधा, बलरामपुर, राजपुर, भरतपुर, खड़गवां, भोपालपट्टनम अउ भैरमगढ़ के उद्घाटन करिन। अब प्रदेश म कुल 108 अनुविभाग अउ 227 तहसील होही। उहें, मुख्यमंत्री ह नामांकन प्रक्रिया ला सरल करत तैयार करे गे ऑनलाइन नामांतरण पोर्टल के नवा वर्जन के शुभारंभ करिन। नवा वर्जन म पक्षकार मन के प्रकरण दर्ज होए म हर पेशी के तारीख अउ आदेश पारित होए के तारीख के संग अभिलेख दुरुस्ती होए के सूचना एसएमएस ले दे जाही। एती मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो राज्य के तीन महत्वाकांक्षी योजना के हितग्राही मन ला 1866 करोड़ रुपया ले जादा के राशि के ऑनलाइन भुगतान करिन। ए योजना म राजीव गांधी किसान न्याय, गोधन न्याय अउ राजीव गांधी ग्रामीण भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना शामिल हे। डॉक्टरी के पढ़ाई अब हिंदी म घलो हो सकही। एखर बर हिंदी माध्यम के तीन पुस्तक तैयार कर ले गे हे। भोपाल म आयोजित ए कार्यक्रम म गृह मंत्री अमित शाह ह काली ए पुस्तक मन के विमोचन करिन। श्री शाह ह किहिन कि ये भारतीय भाषा के सशक्तिकरण के क्षेत्र म जरूरी कदम हे। उमन ह बताइन कि जल्दी ही अनुसंधान के क्षेत्र म घलो हमन अपन भाषा म काम कर सकबो। अखिल भारतीय कांग्रेस कमेटी के नवा अध्यक्ष चुने बर आज छत्तीसगढ़ के संग देश भर म मतदान होइस। बिहनिया 10 बजे ले मतदान शुरू होइस, जेन मंझनिया 4 बजे तक चलिस। अध्यक्ष पद बर पार्टी नेता मल्लिकार्जुन खड़गे अउ शशि थरूर के बीच मुकाबला हे। ए चुनाव बर छत्तीसगढ़ म मुख्यमंत्री भूपेश बघेल के संग कुल 312 मतदाता हे। प्रदेश म कुल 300 डेलीगेट्स ह अपन वोट डालिन। एमा मतदाता मन राज्य के निर्वाचन अधिकारी हुसैन दलवई घलो शामिल हे। उहें, छत्तीसगढ़ के छह डेलीगेट्स आने-आने राज्य मन ले मतदान करिन। पांच मतदाता अनुपस्थित रहिन, जबकि एक मतदाता के मउत होगे। ए चुनाव बर रायपुर स्थित राजीव भवन म मतदान केंद्र बनाए गे रिहिस। चुनाव मतपत्र ले कराए गिस। एखर बर मतगणना बुधवार के कराए जाही। उही दिन परिणाम घलो घोषित करे जाही। देश म पहिली बार मालगाड़ी के डिब्बा एल्यूमीनियम ले बनाए गे हे। एखर उपयोग देश भर म सबले पहिली बिलासपुर रेल मंडल म करे जाही। केंद्रीय रेल मंत्री अश्विनी वैष्णव ह काली भुवनेश्वर रेलवे स्टेशन ले हरी झंडी दिखा के ए ट्रेन ल बिलासपुर बर रवाना करिन। ए स्टील रैक म 180 टन ले जादा माल परिवहन के क्षमता हे अउ एखर रीसेल वैल्यू घलो 80 प्रतिशत ले जादा हे। आधुनिक तकनीक ले बनाए गे ए मालगाड़ी के रैक म पहिली ले कम ईंधन लागही। एला मेक इन इंडिया के तहत बनाए गे हे। बिलासपुर जिला के तर्रेम थाना क्षेत्र के चीनागेलूर गांव म माओवादी मन के संग मुठभेड़ म सुरक्षा बल के एक जवान घायल हो गिस, जेखर इलाज बासागुड़ा के अस्पताल म चलत हे। बस्तर आईजी सुंदरराज पी ह बताइन कि सुरक्षा बल के एक दल गश्त म निकले रिहिस, इही दौरान माओवादी मन ह हमला कर दिन। उहें, कांकेर जिला के अंतागढ़ ब्लॉक स्थित चरगांव म माओवादी मन ह दू चार पहिया के संग पांच ठिन गाड़ी म आग लगा दिन। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। प्रधानमंत्री ह आज प्रत्यक्ष लाभ अंतरण के माध्यम ले प्रधानमंत्री किसान सम्मान निधि के तहत किसान मन ल 16,000 करोड़ रुपया के 12वां किस्त करिन जारी। राज्य मंत्रिपरिषद ह धान के खेती वाले क्षेत्र म आने-आने फसल लेवइया किसान मन ल 10,000 रुपया के मदद दे के दीन अनुमति। अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज प्रदेश के उपार्जन केंद्र मन म समर्थन मूल्य म अरहर, मूंग अउ उड़द फसल के खरीदी के करिन शुभारंभ। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।